শ্রী জগন্নাথ आमे किपरि मूर्ति गढ़िबु मणिमा? किपरि मूर्ति माने माने कौ देवता मूर्ति? विष्णु मूर्ति। एई बारिशी रे मु केते आंट काठ काटिछि, हेले आज ए बारिशी मो हाथरू छिटिकी गला। ये कि अशुभ लक्षण। जेते मु जोठी काम करिछि कौ दिन हार मानिनी, किंतु एइठी हारी गली। बड़ टाण करी कहिथिले एई काम करि देबी बोली, किंतु से टाणपण मोर भांगी जाइछि। कौन करा जिवो तबे कोराड़ी कौन करा जाई परिबो? प्रार्थना, केवल प्रार्थना करिबा व्यतीत आमर आउ कौनसी विकल्प नाही। मोर बुद्धि वृत्ति सब लोप पाई जाइछि। कार्य आरंभ ए पर्यंत एते बाधा एते विघ्न विघ्न बोली कहतुनि महाराज। काल काल को कथा रही जा भली आपण एक महान कार्य हाथ देइछंती। मो ना अनंत महाराणा। तम घर कोठी? घर मोर घर कहीं लोक माने परिवार संसार गढ़ती बोली सिना निजर बोली घर खंडे गढ़ती, हेले मोर तो निजर बोली किछि नाही। सबुठारु भल कारीगर मानकु डकई आनिथिले, बहु पारिश्रमिक देवी बोली कथा देइथिले। सेमाने भी खूब दम्भरे कहिथिले मूर्ति गढ़ी देबे बोली। एका संगे मंदिर मध्य तोला हैला। मंदिर शेष हवा उपरे अथच बिंधाड़ी माने महादारु देहरे हाथ भी देई नाहंती। महादारु यज्ञ बेदी स्थापना हेबा परे विग्रह निर्माण लगी निर्देश देले महाराजा इंद्रद्युम्न। मात्र एकी विडंबना, शिल्पी मानकर निहाण मुगुर महादारुंक देहरे बाजिवा मात्रे खंड खंड होई भांगी गला। केमिति केमिति निर्माण हेबे दारु विग्रह? बोध हुए प्रभु परीक्षा करुथिले राजा इंद्रद्युम्नंक धैर्य एवं निष्ठा को। एही समय रे राजसभारे उपस्थित हेले जड़े वृद्ध शिल्पी, जीए दारु विग्रह गढ़ी देवार प्रतिश्रुति देले। जेउठी शह शह शिल्पी हार मानिछंती, सेठिए वृद्ध शिल्पी कौन रखी पारिबे तांकर प्रतिश्रुति? महाराज, मु जदि सेमानकर एई मूर्ति गढ़ी दिए आपण सेमानकु दंड देबे नहीं तो? तमे गढ़ी दब? हाँ, मु गढ़ी देबी। किपरि मूर्ति गढ़िब से दायित्व मो ऊपर छाड़ी दियंतु। गर्व कर नाही वृद्ध। जो महादारु देहरु मूर्ति तैयारी हब से महादारु को देखिले तमे मूर्छित हब। काहे कि महाराज? निज शरीर को देख, निजर बयस कथा चिंता कर। तमर जे से शक्ति नहीं से कथा तमे निजे ही कहि परिबो। महाराज, शक्ति देहरे न थाए, मनरे थाए। मन ही शरीर को शक्ति जोगे थाए। मोर विश्वास, मु निश्चय मूर्ति गढ़ी देवी। गर्व कर नाही वृद्ध। असंभव को संभव करिबार प्रचेष्टा कर नाही। ये मोर गर्व नुहे महाराज, बरं कहतु एटा मोर इच्छा। तम कथार दृढ़ता देखी मते खूब आश्चर्य लगुछि वृद्ध।
ଅନ୍ୟାନ୍ୟ କାରିଗରମାନଙ୍କୁ ମୁଁ ଯେତିକି ବିଶ୍ୱାସ କରୁଥିଲି ତମକୁ ସେତିକି ଅବିଶ୍ୱାସ କରିବାକୁ ଇଚ୍ଛା ହେଉଛି। ତମେ ଆଗରୁ କି କାରିଗରୀ କାମ କରିଛ? ମହାରାଜ, ମୋ ନାଁ ଯେମିତି ଅନନ୍ତ, ମୋ ବୟସ ବି ସେମିତି ଅନନ୍ତ। ମାନେ ଦିନ ମାସ ବର୍ଷ ହିସାବରେ ମୋ ବୟସ କେତେ ମୁଁ କହିପାରିବିନି। ସେମିତି ମୋ କାମ ବି ଅନନ୍ତ। କେତେ ଠାକୁର ଦେବତା ଗଢ଼ିଛି, କେତେ ବରାହ କୁର୍ମ ନୃସିଂହ ବାମନ ଗଢ଼ିଛି, କେତେ ମଣିଷ ପଶୁ ବୃକ୍ଷ ଲତା ସମୁଦ୍ର ପର୍ବତ ସବୁ ମୁଁ ଗଢ଼ିଲି। ତାର କ'ଣ କିଛି ଠିକ ଠିକଣା ଅଛି? ସେଇଥିପାଇଁ ତ କହୁଛି ଆପଣଙ୍କର ଏ ମୂର୍ତ୍ତି ସବୁ ମୁଁ ଗଢ଼ିଦେବି। ଏମିତି ଗଢ଼ିଦେବି ଯେ ଯୁଗ ଯୁଗ ଧରି ଦେଖିଲା ଲୋକ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହଉଥିବେ। ପୁଣି ଗର୍ବ କରୁଛ? ନାଇଁ ମହାରାଜ, ଇଏ ମୋର ଗର୍ବ ନୁହେଁ, ଇଏ ମୋର ଆଉ ଏକ ଇଚ୍ଛା। ମହାରଣା ମାନେ କାହିଁକି କରିପାରିଲେନି ସେ କଥା ମୁଁ ବର୍ତ୍ତମାନ ବୁଝିପାରୁଛି। କାହିଁକି? ହୁଏତ ସେମାନଙ୍କର କୌଣସି ଲକ୍ଷ୍ୟ ନଥିଲା। ସେମାନେ ଗୋଟାଏ ପ୍ରକାର କଳ୍ପନାରେ ଭାସି ଯାଉଥିଲେ। କିନ୍ତୁ ଖାଲି କଳ୍ପନାରେ ଦେବତାଙ୍କ ମୂର୍ତ୍ତି ଗଢ଼ାଯାଏନି। ମଣିଷର ଚେତନା ହିଁ ରୂପ ଗ୍ରହଣ କରେ। ଆପଣଙ୍କର ସେଇ ମହାଦାରୁକୁ ଦେଖିବା ପାଇଁ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଅନୁରୋଧ କରୁଛି। ଠିକ ଅଛି, ଚାଲ। ବିଦ୍ୟାପତି, କଥାରେ କହନ୍ତିନି ବଡ ବଡ ଗଲେ ଫସର ଫାଟି, ଏ ବୁଢା ଆସିଲା ବେସର ବାଟି। ଇଏ ଫୁଙ୍କି ଦେଲେ ଟଳି ପଡିବ, ହାତ ନ ଧରିଲେ ବାଟ ଚାଲି ପାରୁନି, ସିଏ ପୁଣି ମହାଦାରୁରୁ ମୂର୍ତ୍ତି ଗଢିବ। ଆଉ ଆମ ମହାରାଜ ତା କଥାକୁ ବିଶ୍ୱାସ କରି ତାକୁ ଦାରୁକୁ ଦେଖିବାକୁ ନେଇଗଲେ। ଆରେ ଇଏ କଣ? ଆରେ କାହାକୁ ଧ୍ୟାନ କରୁଛ? ମୋ କଥା କଣ କାନରେ ପଡୁନି? ବିଦ୍ୟାପତି, ସୃଷ୍ଟିଧର, ମତେ କିଛି କହିଲ? କୁଆଡେ ମନ ଉଡୁଥିଲା କି? ମୁଁ ଏଇ ବୁଢା ବିଷୟରେ ଭାବୁଥିଲି। ଭାବୁଥିଲ? ଆରେ ଏଥିରେ ଭାବିବାର କଣ ଅଛି? ଏ ଦୁନିଆରେ ଜଣେ ଜଣେ ଏମିତି ବାହାପିଆ ଲୋକ ଥାଆନ୍ତି, ମରିଗଲେ ବି ତାଙ୍କ ସ୍ୱଭାବ ଯାଏନି। ଏ ବୁଢା ଆସି ମରିବାକୁ ବସିଲାଣି, ତଥାପି ବାହସ୍ଫୋଟ ମାରୁଛି। ସୃଷ୍ଟିଧର, ମୋର ଯାହା ମନେ ହଉଛି এই ବୁଢା ଯେମିତି ବୁଢା ନୁହେଁ, ସବୁ ଯେମିତି ବୁଢାର ଲକ୍ଷଣ। କିନ୍ତୁ କିନ୍ତୁ ସେ ଆଖି ଦୁଇଟି ଏତେ ଶାନ୍ତ, ଏତେ କ୍ଷିପ୍ର ଯେ ଯେମିତି ସେ ଆଖି ଦୁଇଟିରେ ସମସ୍ତ ଦୁନିଆଟାକୁ କିଣି ନେବ। ସୃଷ୍ଟିଧର, ସେ ବୁଢା କିଏ? ଓହୋ, ସେଇ ବୁଢା ଅନନ୍ତ ମହାରଣା। ଭାଇମାନେ, ମହାରାଜ ଆସୁଛନ୍ତି। देख, तुम मानक अनेक सुजोग देइथिली,
ତମ ରହିବା ଖାଇବା ଆଉ ପାରିଶ୍ରମିକ କୋଉଥିରେ ବି ହେଳା କରିନି, କିନ୍ତୁ ତମେ ମାନେ କିଛି କରିପାରିଲନି। ଦେଖ ଏଇ ବୃଦ୍ଧଙ୍କୁ ଦେଖ। ଇଏ ହଉଛନ୍ତି ଅନନ୍ତ ମହାରଣା। ତମମାନଙ୍କ ସମ୍ମାନ ରକ୍ଷା କରିବା ପାଇଁ ଏ ବୟସରେ ବି ସାହସ ବାନ୍ଧି ଆସିଛନ୍ତି ଆଉ ମୂର୍ତ୍ତି ଗଢିଦେବେ। ମହାରାଜ, ଆମେ ସମସ୍ତେ ତ ବହୁତ ଚେଷ୍ଟା କଲୁ, ପାରିଲୁନି। ଆପଣଙ୍କର କଣ ବିଶ୍ୱାସ ହଉଛି ଏଇ ବୁଢା ଲୋକଟି ଆପଣଙ୍କ କାର୍ଯ୍ୟ କରିପାରିବ? ଯୋଉ ଲୋକ ନିଜେ ଥରୁଛି, ଭଲ ଭାବେ ଠିଆ ହେଇପାରୁନି, ସିଏ ଏଭଳି ଟାଣ କାଠରେ କି କାମ କରିପାରିବ? ଦେଖ ପିଲାଏ, ତମେ ମାନେ ସବୁ ଜାତିରେ ବିନ୍ଧାଣୀ, କିନ୍ତୁ ତମେ ପ୍ରଥମରୁ ଭୁଲ କରିଛ। ଏ ଦାରୁକୁ କାଠ ବୋଲି ଭାବି ତମେ ହେୟ ଜ୍ଞାନ କରିଛ। ଏଥିରେ ତମେ ଦେବତା ଗଢିବାକୁ ଚାହୁଁଛ ପରା? ଆରେ ହେୟ ଜ୍ଞାନ କଲେ ଇଏ ଇଏ ତମ କଥା ଶୁଣିବ କାହିଁକି? ତମେ ବୟସରେ ପିଲା, ଅଭିଜ୍ଞତା ତମର କମ୍, କିନ୍ତୁ ଗୋଟିଏ କଥା ମନେ ରଖ ପିଲେ, ଯୋଉ କାର୍ଯ୍ୟ ତମେ କରିବାକୁ ଯିବ, ସେ କାର୍ଯ୍ୟ ପ୍ରତି ତମର ସ୍ନେହ, ମମତା ଆଉ ଭକ୍ତି ନଥିଲେ ତମେ କେବେ ବି ସଫଳ ହେଇପାରିବନି। ମତେ କ୍ଷମା କରନ୍ତୁ ମହାଶୟ। ଉଠ ବାବା, ଉଠ ଉଠ। ଆପଣ କିଏ ମହାତ୍ମା? ମୁଁ ଅନନ୍ତ ମହାରଣା। ବାରିଶି ବଟାଳି ସବୁ ଆମର ଭାଙ୍ଗିଗଲା, ଦାରୁ ଦେହରୁ ବକଳଟିଏ ବି ଛିଣ୍ଡେଇ ପାରିଲୁନି, ଅଥଚ ଆପଣ ନଖରେ ଛିଡେଇ ଦେଲେ। ଦାରୁକୁ କାଠ ବୋଲି ଭାବୁଥିଲା ତ? ତାର ଅଭିମାନ ଆସିବନି? ତାକୁ ଅପମାନ ଲାଗିବନି? ଏଥର ବିଶ୍ୱାସ ହଉଛି ତ ମହାରାଜ? ହଁ ହଁ, ବିଶ୍ୱାସ ହଉଛି। ବୋଧହୁଏ ତମେ ହଉଛ ଉପଯୁକ୍ତ ଲୋକ। କିନ୍ତୁ ଏଥିରେ ମୂର୍ତ୍ତି ଗଢିବା ପୂର୍ବରୁ ମୋର କେତେ ଗୁଡ଼ିଏ ସର୍ତ୍ତ ଅଛି। କୁହ। ନା, ଏଠି ନୁହେଁ, ଏକାନ୍ତରେ କହିବି। ଠିକ ଅଛି, ଆସ, ମୋ ସହିତ ଆସ। ଚାଲ। ଆସ ଆସ ମହାରଣା, ବସ।
ତମ ପାଖରେ ମୁଁ ଗୋଟେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ଘଟଣା ଦେଖିଛି। କଣ ଦେଖିଛନ୍ତି ମହାରାଜ? ତମେ ଏଠିକି ଆସିଲା ବେଳେ ତମ ଅବସ୍ଥା ଯେତିକି ଦୟନୀୟ ଥିଲା, ବର୍ତ୍ତମାନ ଆଉ ସେତିକି ନାହିଁ। ତା ଛଡ଼ା ମହାଦାରୁ ଦେହରୁ ହାତରେ ବଳକଳ ଛିଣ୍ଡେଇ ଫିଙ୍ଗି ଦେବାଟା ସତରେ ମତେ ବହୁତ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ କରିଛି। ମୁଁ କହିଥିଲି ନା ମହାରାଜ, ମନ ଯଦି ଶକ୍ତ ଥାଏ ଦେହ ଆପେ ଆପେ ବଳୁଆ ହେଇଯାଏ। ଛାଡ଼ ସେ କଥା, ତମର ସର୍ତ୍ତ କଣ କୁହ? ଗୋଟିଏ କଥା ଜାଣି ରଖନ୍ତୁ, ଏ କାର୍ଯ୍ୟ କରିବାକୁ ହେଲେ ମନ ମୁନ ଚୈତନ୍ୟ ସବୁକୁ ଏକାଠି କରିଦେବାକୁ ପଡ଼ିବ। ଏକାଗ୍ରତା ନଥିଲେ ଏ କାର୍ଯ୍ୟ କରିବା ସମ୍ଭବ ନୁହେଁ। ମୋର ଏକା ବେଳେକେ ନିରୋଳା ନିକାଞ୍ଚନିଆ ସ୍ଥାନ ଦରକାର। ମୁଁ ଭାବୁଛି ଏ କାମ କରିବା ପାଇଁ 21 ଦିନ ସମୟ ଲାଗିବ। ଏଇ 21 ଦିନ ଭିତରେ ମତେ କେହି ଦେଖିପାରିବେନି କି ସେ ସ୍ଥାନକୁ କେହି ଯିବେନି। ତେଣୁ ମୁଁ କହୁଛି, ବେଦୀ ଚାରିପଟେ ନିବୁଜ କରି କନା ବାନ୍ଧି ଦିଅନ୍ତୁ, ପ୍ରହରୀ ଜଗେଇ ଦିଅନ୍ତୁ ଏବଂ ସେ ବେଦୀ ଚାରିପଟେ କୀର୍ତ୍ତନର ବ୍ୟବସ୍ଥା କରିଦିଅନ୍ତୁ, ଯେମିତି ଭିତରର କୌଣସି ଶବ୍ଦ ବାହାରକୁ ନଯିବ। ସେ ବ୍ୟବସ୍ଥା ମୁଁ କରିପାରିବି, କିନ୍ତୁ ଅନ୍ତତଃ ଦିନରେ 2 ଥର ତ ତମ ପାଖକୁ ଯିବା ଦରକାର। କାହିଁକି? ତମର ଖାଦ୍ୟ ଓ ପାନୀୟର ବ୍ୟବସ୍ଥା ହବନି? ନା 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 ନା, ସେ ବ୍ୟବସ୍ଥା କରିବା ଦରକାର ନାହିଁ। କଣ କହୁଛ ତମେ? ମହାରାଜ, ଏ କାର୍ଯ୍ୟ ଅତ୍ୟନ୍ତ ଦୁରୂହ। ଧରି ନିଅନ୍ତୁ ଏକ ପ୍ରକାର ତପସ୍ୟା। ଆପଣ କୁହନ୍ତୁ ତ, ତପସ୍ୟାରେ ରତ ଥିଲାବେଳେ କେହି କଣ ଖାଦ୍ୟ ପାନୀୟ ପାଇଁ ତପସ୍ୟା ଭଙ୍ଗ କରେ? କିନ୍ତୁ ତମ ଶରୀରର ଅବସ୍ଥା ଯାହା, 21 ଦିନ କାଳ ସେ ଦାୟିତ୍ୱ ମୋ ଉପରେ ଛାଡ଼ି ଦିଅନ୍ତୁ। ମନେ ରଖନ୍ତୁ, 21 ଦିନ ଭିତରେ କୌଣସି ବାଧା ଯେମିତି ନ ଉପୁଜେ। କେହି ଯଦି ବନ୍ଦ ହେଇଥିବା ସ୍ଥାନକୁ ଖୋଲିଦିଏ ତାହେଲେ ଅନେକ ବିଭ୍ରାଟ ହବାର ସମ୍ଭାବନା ଅଛି। ମହାରଣା, ନର ହତ୍ୟା ପାପ ତମେ ମୋ ମୁଣ୍ଡ ଉପରେ ଲଦି ଦେବାକୁ ଚାହ? ଠିକ ଅଛି, ଯଦି ଏ ସର୍ତ୍ତରେ ରାଜି ନୁହନ୍ତି ତାହେଲେ ମୁଁ ଚାଲିଲି। ଆପଣ ଅନ୍ୟ କାରିଗର ଦେଖନ୍ତୁ। ମହାରଣା, ରୁହ ମହାରଣା, ରୁହ। ତାହେଲେ ମୋ ସର୍ତ୍ତରେ ଆପଣ ରାଜି? ହଁ, ରାଜି। ମୋର ଦ୍ୱିତୀୟ ସର୍ତ୍ତ ହେଲା, ଏଇ ଯୋଉ ବିନ୍ଧାଣୀ ମାନଙ୍କୁ ଆଣି ଆପଣ କାମରେ ଲଗେଇଛନ୍ତି ତାଙ୍କ ପ୍ରତି କୌଣସି ଦଣ୍ଡ ବିଧାନ କରିବେନି। ମୁଁ କହୁଛି ମହାରାଜ, କାରିଗର ହିସାବରେ ସେମାନେ କୌଣସି ଗୁଣରେ କମ୍ ନୁହନ୍ତି। ସେମାନଙ୍କର ମୂଲ୍ୟ ସେମାନଙ୍କୁ ଦେବେ। ସେମାନଙ୍କର ବି କିଛି କରିବାର ଅଛି। ମୂର୍ତ୍ତି ଗଢ଼ା ହେଇ ସାରିଲା ପରେ ଯଜ୍ଞ ବେଦୀରୁ ମନ୍ଦିରକୁ ଆଣିବା ପାଇଁ ଯୋଉ ରଥ ଦରକାର ହବ ସେ ରଥ ସେମାନେ ତିଆରି କରିବେ। ଠିକ ଅଛି, ତମର 2ଟି ଯାକ ସର୍ତ୍ତରେ ମୁଁ ରାଜି। ଦେଖ ମହାରଣା, ତମ କହିବା ଅନୁସାରେ ସବୁ ଠିକ ଅଛି ତ?
विश्वास करछन्ती महाराज ए लोक हाथ मूर्ति गठन हो पारिबो? आम पाखे आउ तो किसी उपाय नहीं। बड़ मुहरे अनंत महारणा मूर्ति गढ़ीदेव बोली कही। ता छड़ा निज नखरे महादारु देहरु बलकल छिंडे फिंगिदेवा देखी मु विस्मित होइछि। मु भाबुछि हुए तो गढ़ी दे पारे। सबू देखिल तो महाराणा? सबू ठीक अच्छी महाराज। आउ सेते बेला पर्यंत ठीक अच्छी जेते बेला पर्यंत केही से बंद स्थान को न जाइचंती। मु तुमको कथा दउछि केही से भीतर को जिबेनी। एई माने चारिपटरे कीर्तन करिवे। केते बेले भी जेमिति कीर्तन बंद न हुए। हाँ, हाँ। मु भीतर को चलिली महाराज। मने रहे जेमिति 21 दिन। मने अच्छे 21 दिन। एकुश दिन गोटे लोक किछि न खाई न पी भितरे रहिबो। पुणी तार जो अवस्था। कौन करा जीवो रानी? तार जा सत्य से सत्य हमको मानिबा को पड़िबो। कारण मु से सत्य रे राजी। ए धराबक्षरे केते घटना घटी जाउछि। व्यक्तिगत, गोष्ठीगत, पुणी देशक और सार्वजनीन। प्राग ऐतिहासिक समयरू इतिहास मध्य दे वर्तमान रे पहुंचुछि मानव जाति। या भितरे केते उत्थान पतन, केते परिक्रमा अनपरत चलिछि। बड़ मनिषरू मनिषरे रूपांतरित होइछि। मनिष सभ्य होइछि, सुसंस्कृत होइछि। तारी भितरे कालचक्रर परिवर्तन होइछि। समय गड़ी चलिछि अबारित निरवच्छिन्न। इंद्रद्युम्नंकर पई सेमिति समय मध्य गड़ी चलिछि। वृद्ध अनंत महारणा 21 दिन को कंठ देइछन्ति। चारिआडे कना घेरा एक निबुज कोठरी भितरे से मूर्ति गढ़ुछन्ति। किंतु इंद्रद्युम्नंकर समय जेपरि आउ कटुनी। गोटिए गोटिए दिन गोटिए गोटिए जुग परि लागुछि। पुणी अंतर्वेदी रे गढ़ा चलिछि मंदिर। केबे केबे शेष हब ए सबु? केबे निबुज कोठरी खोली जाई महाप्रभु उभा हेबे? केबे मंदिर गढ़ा शेष होई प्रभु मंदिर भितरे प्रतिष्ठित हेबे? समस्ते आकुल उत्कंठारे अपेक्षा करिसंती से परम मुहूर्त को। कंठ देइथिबा 21 दिनरू 4 दिन मात्र शेष होइछि।
महाराज ସବୁ ଠିକ ଚାଲିଛି ତ? आमे ठीक भाव पहरा दौचु कीर्तनिया माने दिन राति बेदी चारिपटे घूरी बुलुचंती किंतु महाराज କିନ୍ତୁ କିନ୍ତୁ କଣ? महाराज भितर बुढ़ा कारीगर कौन करुची से कथा जानी पारुनु ତା ମାନେ चारि पाखरे कीर्तन हेउथिबारु भीतर शब्द बाहर को आसी पारुनी एमिति कि काठ काटिर ठक ठक शब्द भी बाहर को सुना जाउनी महाराज प्रथम मोर सेमती किसी सन्देह होउथिला एमिति गोटे विचित्र शर्त जी भी शुणिबा सी भी सन्देह करिब वृद्ध को देखिले जना जाउथिला से सताए शरीर अवस्था जहा कौन से कठिन कार्य करिबा तांको पखरे संभव नुहे एपरि अवस्था से कौन बा करि परिबे ତଥାପି ତାଙ୍କ ସାହସ ଦେଖି ମୋ ମନରେ ତାଙ୍କର କାର୍ଯ୍ୟକୁଶଳତା ପ୍ରତି ବିଶ୍ୱାସ ଆସିଯାଇଥିଲା ସେଇଥିପାଇଁ ମୁଁ ତାଙ୍କ ସର୍ତ୍ତରେ ରାଜି ହେଇଥିଲି ଯୋଉଠି ବିନ୍ଧାଣୀର ନିହାଣ ମୁନ ପରାଜିତ ହେଇଥିଲା ସେ ସେଠି ନଖ ମୁନରେ ଉଖାରି ମହାଦାରୁ ଦେହରୁ ବକଳ ବାହାର କରିଦେଇଥିଲେ ଏ କଥା ତ ମୁଁ ସ୍ୱଚକ୍ଷୁରେ ଦେଖିଛି अवश्य ए गोटे आश्चर्यर घटना महाराज किंतु किंतु से एका एका एते बड़ दारू देहरु मूर्ति गठन करबा कोन संभव प्रहरी से खाद्य ग्रहण करूचंती तो ना विद्यापति महाशय କଣ କହୁଛ ତମେ आपण को आज्ञा खाद्य देउथली महाराज मात्र से फेरी आसुतिला ସେ ଖାଦ୍ୟ ଗ୍ରହଣ କରିବାକୁ ମନା କରିଥିଲେ କିନ୍ତୁ ମାନବିକତା ଦୃଷ୍ଟିରୁ ମୁଁ ଖାଦ୍ୟ ଦେବା ପାଇଁ ଆଦେଶ ଦେଇଥିଲି ତାମାନେ ଆଜିକି 5 ଦିନ ହେଲା ସେ ନ ଖାଇ ନ ପିଇ କାର୍ଯ୍ୟ କରିଚାଲିଛନ୍ତି हुए तो महाराज से किछि भी करू नांती विद्यापति मो निवेदन छम आउ काल विलंब न करी द्वार खोली दियंतु ना विद्यापति ମୁଁ ସତ୍ୟ କରିଛି ମୁଁ ସତ୍ୟଭ୍ରଷ୍ଟ ହେବି ନାହିଁ ମୋତେ 21 ଦିନ ଅପେକ୍ଷା କରିବାକୁ ହିଁ ପଡ଼ିବ द्विधा संशय एवं अस्थिरता भितरे महाराज इंद्रद्युम्नंकर दिन सब कटि जाउथला तांको पाखरे न पहुंचिले भी तांको कानरे बाजुथला विभिन्न लोकंकर श्लेष एवं विद्रूपर बाणी उत्कल देशरे थिले मध्य महाराज इंद्रद्युम्न तो उत्कल देशर नुहंती से अवंतीर अधिवासी जदिओ से काय मनोवाक्य उत्कल सहित संपर्क स्थापन करिसंती तथापि से एठिकार राजा नुहंती तेणु पुरुषोत्तम क्षेत्रर अधिवासी माने राजा हिसाब रे तांकु जेतिकी सम्मान दबा कथा सेतिकी सम्मान से पाइबारु वंचित अधिवासी मानकर एकमात्र चर्चा मूर्ति गढ़िबा पई निबुज कोठरी भितर रहिथिबा से वृद्ध बिन्धणी विषय रे विद्यापति एवं अन्यान्य पात्र मंत्रींकर कानरे एक कथा पड़िथिले भी किछि करिबार उपाय नहीं महाराज वृद्धं को देइथिबा शर्त सेमानंकर पथरुद्ध करि देइछि दीदी महारानी तो कहीं देखा जाऊ नांती महारानी ताले गले कुआडे हे तो चलो महारानी गुंडीचाकर जय हेउ मीनाक्षी ललिता महारानी को दर्शन करबा पई आमे दी जण चली आसिलु तमे दी जण एठिकी आसीबा परठु केबे तो आसु नथिल आउ ललिता तम बापा को पाइगले बोली कोन आम समस्त को भूली गल सेमिति किछि कथा नाही रानी मां ललिता तम बापा सुस्थ अछंती तो हां रानी मां से सुस्थ अछंती हेले सुखरे नाहंती काहे की प्रभु नीलमाधवंको पाई से नीचे तो प्रमाण पाइले प्रभु नीलमाधव महादारू देहरे लीन हो गले ता द्वारा स्वयं प्रभु घोषणा कले नीलमाधव रूपरे नुहंती दारू रूपरे से पूजा पाइबे दारूरु मूर्ति गढ़ा हेबे जो मंदिर तांको पई तैयारी होची सेठी से प्रतिष्ठित हेबे से हेबे जगन्नाथ रानी मां सेई विषय रे किछि कहबा पई आमे आपनक पाखको आसीचु कोन कुह लोक माने बहुत कथा कहउचंती कोन कहउचंती कहिबा को जीभ लेउटिनी रानी मां अभय देली कुह कहउचंती ए राजा बड़ निष्ठुर निज स्वार्थ पई गोटे बुढ़ा लोक को
घर भितर बंद कर रखिछंती खाइबा पीबा को दौनाहांती भोकरे पाटी कले बाहरे सुभिबो बोली बाहरे बाजा बजौचंती राणीमा रास्तारी पोखरी कूଳରେ समुद्र तटरे सबुठी से गोटिए चर्चा आमको देखिले केते कथा छिगुले कहउचंती कहिबार सुजोग मिलिछि जेतेबेले कहिबेनी काहेकि सेमाने कोन जानिबे जे शर्त आमे देइनु सेई वृद्ध बिंधाणीटी देइछि महाराज केवल तार शर्त पूर्ण करिसेंती से कथा तो समस्त को बुझे कहि हबनी राणीमा ता छडा बुझिबो किए एमिति घटना तो सबुदिनी घटेनी किछि गोटे प्रतिकार करतु राणीमा मु की प्रतिकार करिबी महाराज सबु बेले तांको सिद्धांत रे अटल तथापि थारी चेष्टा करी देखंतु राणीमा वृद्धपति किछि अर्थ लाभ आशा रे एमिति दुस्साहसटी करि पकेछि 13-14 दिन तो चली गलानी हाँ आज 14 दिन हैला बंद घर भितरे से बुढ़ार जदि किछि हेई जाय राणीमा ताहले आमे कि मुंड टेकी बाट चली परिबुनी सर्वनाश आसीबा पूर्वरु शेष रक्षा करने को चेष्टा करंतु राणीमा करिबी निश्चय करिबी किंतु ता पूर्वरु मोर किछि प्रमाण दरकार खाली चिंता चिंता और चिंता एमिति अव्यवस्थित मन नहीं आउ केते दिन कटिबो मूर्ति गठनर आज 14 दिवस अनिश्चितर अंधार भितर को मते ठेलीदेला वृद्ध अनंत महारणा गभीर भावे चिंता कले भी मु जानी पारुनी वृद्धर कथार चातुरी रे आग पछ किछि विचार न करी मो भासी गली एबे कौन करिभी मो किछि बुझी पारुनी कौन करिभी मु कौन करिबा मोर उचित महाराजंकर जय हो विद्यापति विद्यापति तबे कोठ आसिल कौन यज्ञ बेदीरु ना महाराज मु मंदिर निर्माण देखि वर्तमान फेरुछि मंदिर निर्माण कार्य सब प्राय शेष हेछि केवल जहा मंदिर को दधिनौती उठिबा को बाकी अछि अनंत महाराणा दैथिबा 21 दिनर कंठ शेष होला बेलकु दधिनौती उठी सारिथिबो तापरे मंदिर प्रतिष्ठा करी विग्रह मानक मंदिर रे स्थापना करिवार कार्य आरंभ हेबो मंदिर निर्माण विषय रे मो चिंता करूनी विद्यापति मोर वर्तमान सबुठु बेसी चिंता यज्ञ बेदीर निबुज कोठरी भितरे मूर्ति गढ़ुथिबा सेई वृद्ध आउ चिंता करी लाभ कौन महाराज जो सत्य राजी होती ताकू पूरण करने को ही पड़िबो 21 दिन विद्यापति गोटाए गोटाए दिन नुहे जेमिति गोटाए गोटाए जुग परि लागुछि विद्यापति एकांत को चाहि देख आज 14 गार टाणिली आज राति पाहिले 15 गार टणा जीव एई गार मानकु निरीक्षण करी देख विद्यापति देख एई गार मानक भितरे राजा इंद्रद्युम्नर मनर आवेग उत्कंठा उद्वेग व्याकुलता तबे
তবে পড়ি পারিব বিদ্যাপতি, পড়ি পারিব। মহারাজ মোর প্রার্থনা শুণন্তু। আজি কু 14 দিন হেলা প্রতি মুহূর্তরে গোটে আশঙ্কারে কাଳ কাটুଥିଲି। আজি ଆଉ ଧୈର୍ଯ୍ୟ ଧରି ପାରୁନି। କଣ କହିବାକୁ ଚାହ ରାଣୀ? ମୋର ପ୍ରଥମ ପ୍ରଶ୍ନ ବିଦ୍ୟାପତିଙ୍କୁ। ପଚାରନ୍ତୁ ମହାରାଣୀ। ଯଜ୍ଞ ବେଦୀରେ ଯୋଉ ମୂର୍ତ୍ତି ଗଢ଼ା ଯାଉଛି ତାକୁ ଦେଖାଶୁଣାର ଦାୟିତ୍ୱ ତମେ ନେଇଥିଲ ନା? ହଁ ମହାରାଣୀ। ଆଜି କିଛି ପରିବର୍ତ୍ତନ ଲକ୍ଷ୍ୟ କରିପାରୁଛ? କ୍ଷମା କରିବେ ମହାରାଣୀ, ଆଜି ପ୍ରତ୍ୟୁଷରୁ ମୁଁ ମନ୍ଦିର କାର୍ଯ୍ୟ ଦେଖିବାକୁ ଯାଇଥିଲି। ବର୍ତ୍ତମାନ ମୁଁ ଯଜ୍ଞ ବେଦୀକୁ ଯିବି। ବେଦୀ ନିକଟରେ ପହଞ୍ଚି ଦେଖିବାକୁ ପାଇବ ଗୋଟେ ବିରାଟ ବଡ଼ ଅନର୍ଥ ଘଟି ଯାଇଛି। ଏମିତି କଣ କହୁଛ ରାଣୀ? ମହାରାଜ, ଯଦି ମୁଁ ସର୍ତ୍ତ ଭାଙ୍ଗି ଭୁଲ କରିଥାଏ ତାହେଲେ ମତେ ଯୋଉ ଦଣ୍ଡ ଦେବେ ମୁଁ ଗ୍ରହଣ କରିବାକୁ ପ୍ରସ୍ତୁତ ଅଛି। ଏକଥା ମୁଁ ସ୍ୱୀକାର କରୁଛି, କିଛିଟା ଦୁଷ୍ଟତା ମୁଁ କରିଛି। ଉତ୍କଣ୍ଠା ନ ବଢ଼େଇ କୁହ ରାଣୀ, କଣ ହେଇଛି? ମହାରାଜ, ଆଜି ମୀନାକ୍ଷୀ ଆଉ ଲଳିତା ମତେ ଦେଖା କରିବାକୁ ଆସିଥିଲେ। ସେମାନେ ବିଭିନ୍ନ ବାହାର ଲୋକଙ୍କର ପ୍ରତିକ୍ରିୟା ଶୁଣି ମତେ କହିଲେ। ପ୍ରତିକ୍ରିୟା? କି ପ୍ରତିକ୍ରିୟା? ଆପଣଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ପ୍ରତିକ୍ରିୟା। ସେମାନଙ୍କର କହିବା କଥା ହେଲା ଗୋଟାଏ ନିବୁଜ କୋଠରୀ ଭିତରେ ଗୋଟେ ରୁଗ୍ଣ ଶତାୟୁ ବୁଢ଼ାକୁ ପୁରେଇ ଆପଣ ତାକୁ ମରଣ ମୁହଁକୁ ଠେଲି ଦେଇଛନ୍ତି। ରାଣୀ, ଖାଲି ସେତିକି ନୁହେଁ ମହାରାଜ, ସେମାନେ ଆହୁରି କହୁଛନ୍ତି କେହି ଜଣେ ଭଲ କାମ କରିବାକୁ ଗଲେ ତାକୁ ପୁରସ୍କାର ମିଳେ, କିନ୍ତୁ ମହାରାଜ ଯୋଉ ପୁରସ୍କାର ଦଉଛନ୍ତି ତାର ନାଁ ହେଉଛି ମୃତ୍ୟୁ। ରାଣୀ, ମହାରାଣୀ, ଯୋଉ ବୃଦ୍ଧ ବିଷୟରେ ଆପଣ କହୁଛନ୍ତି ତାର ଚମତ୍କାରିତା ଦେଖି ସାରିଲା ପରେ ମହାରାଜ ତାକୁ ମୂର୍ତ୍ତି ଗଠନର ଦାୟିତ୍ୱ ଦେଇଥିଲେ। ସର୍ତ୍ତ ସେ ରଖିଥିଲା, ମହାରାଜ ନୁହନ୍ତି। ମୋ କଥା ଆହୁରି ସରି ନାହିଁ ବିଦ୍ୟାପତି। ଆଜି ସେମାନେ ଚାଲିଗଲା ପରେ ମୁଁ ଅସ୍ଥିର ହେଇ ଉଠିଥିଲି। ଲୋକମାନଙ୍କର ଦଉଥିବା ଅପବାଦ ଅକାଟ୍ୟ ବୋଲି ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ ମୋ ମନ ଭିତରେ ଦୃଢ଼ ହେଇ ଉଠିଲା। ମତେ କ୍ଷମା କରିବେ ମହାରାଜ, ଆପଣଙ୍କ ଅନୁମତି ନ ନେଇ ମୁଁ ବେଦୀ ନିକଟକୁ ଯାଇଥିଲି। ବର୍ତ୍ତମାନ ମୁଁ ସେଇଠୁ ଫେରୁଛି। ମୋର ଧାରଣା ସେ କୋଠରୀ ଭିତରେ କିଛି ଗୋଟେ ଦୁର୍ଘଟଣା ଘଟିଛି। ଓଃ, ତମେ ସ୍ପଷ୍ଟ କରି କହୁନ କାହିଁକି, କଣ ହେଇଛି? ମହାରାଜ, ବାଦ୍ୟକାର ମାନେ କୋଠରୀ ଚାରି ପାଖରେ ଘୁରି ଘୁରି ବାଦ୍ୟନାଦ କରୁଥିଲେ। ଭିତରର କୌଣସି ଶବ୍ଦ ବାହାରକୁ ଶୁଭୁ ନଥିଲା। ସେମାନଙ୍କୁ କିଛି ସମୟ ପାଇଁ ବାଦ୍ୟ ବନ୍ଦ କରିବା ପାଇଁ ମୁଁ ଆଦେଶ ଦେଲି। ତାପରେ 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 କଣ ହେଲା ରାଣୀ? ଦ୍ୱାର ନିକଟରେ କିଛି ସମୟ ମୁଁ କାନ ପାତିଲି। ବିଧାଣୀଙ୍କ ଠକ୍ ଠକ୍ ଶବ୍ଦ ତ ଦୂରର କଥା, ତାର ନିଶ୍ୱାସ ପ୍ରଶ୍ୱାସ ମଧ୍ୟ ଶୁଭୁ ନଥିଲା। ତମେ ଏମିତି କଣ କହୁଛ ରାଣୀ? ଏମିତି କଣ କହୁଛ? ମହାରାଜ, ଆମେ ହୁଏତ ନରହତ୍ୟାର ଭାଗୀ ହେବାକୁ ଯାଉଛୁ। ଖାଲି ସେତିକି ନୁହେଁ, ଲୋକମାନଙ୍କର ଟୁପଟାପ ଅପବାଦ ସବୁ ଆମକୁ ସହିବାକୁ ପଡିବ। ଆମକୁ ପୁଣି ଅବଧି ଫେରି ଯିବାକୁ ପଡିବ। ମୋର ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରାର୍ଥନା ମହାରାଜ, ମନ୍ଦିର ନହେଲା ନାହିଁ, ଦେବତା ପ୍ରତିଷ୍ଠା ନହେଲେ ନାହିଁ, ଆପଣ ଦ୍ୱାର ଖୋଲି ଦିଅନ୍ତୁ। ମୁଁ ଭଗବାନଙ୍କ ନିକଟରେ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି ସେ ବୃଦ୍ଧ ଯେମିତି ବଞ୍ଚିଥାନ୍ତୁ। জগতর নাথ জগন্নাথ বিন্দু ঠারু সিন্ধু তুমে সর্বব্যাপ্ত আপনা ইচ্ছারে অধা গঢ়া হই বসিଅଛ হে নীলাদ্রি গোসাই ভাবরে প্রকট অভাবে গুপত তুমে হি আরম্ভ তুমে হি সমাপ্ত শ্রী জগন্নাথ